जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। त कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो कि आप सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आप मन के लिए हमन ह फिर से नया व्लॉग लेके आगे हवन। और अगर आप मन मोर चैनल में नया हो त प्लीज संगवारी हो मोर चैनल सब्सक्राइब करहू और जेकर से मोर वीडियो के हर नोटिफिकेशन आप मन कर पहुँचत रहय। तो संगवारी हो, आज संडे हरे, अउ अभी सुबह के बज गे हवे, 9:30 होवत हवे, अउ हमन ह अभी वीडियो बनाथन आप मन के लिए, काबर कि वीडियो भी अच्छा से कंटिन्यू नहीं डला पावत हे, तेकर सेती। अउ एकर ले पहिली हो संगवारी हो, हमर पत्नी ह नाश्ता में पोहा उहा बना रहिस हवय, त हमन खा वा के ना एदे वीडियो बनाए चालू करत हन। अउ खाना तो अभी नहीं बनान संगवारी हो, आज संडे हरे त नाश्ता बस बनाए हन, बाद में बनाबो अपन खाना ला। त संगवारी हो, अब ए बोलही। त संगवारी हो, अभी सुबह सुबह पानी गिरत रहिस हवय, ते वजह से आज मौसम भी अच्छा हवे। अउ सब झन घर में रहिबे, अउ मौसम भी अच्छा रहिथे, त कतना अच्छा लगथे, काबर कि संडे ही एक दिन रहिथे जेमे पूरा फैमिली साथ में बैठ के रहिथे, अउ मतलब कि बातचीत करथे, सब चीज त अच्छा ही लगथे संडे को। त ये संडे ह हमर गांव के दूसरा रविवार तिहार हरे, जे सबसे पहिली इति बर तिहार मानथे संगवारी हो छत्तीसगढ़ में। त पहिली पूरा गांव ल बांधे वाले मानथे जुड़वास वाले, तेमे पूरा इतवारी तिहार मानथे, ते सेकंड वाले तिहार हरे ह। त आज पूरा गांव भर में पूरा कोई काम में नहीं जावे ए दिन में, त सब झन घरेच में रहिथे अउ अपन फैमिली के साथ समय बिताथे संगवारी हो, जेमे बहुत अच्छा लगथे। काय संगवारी हो, आप मन तो जानत हव कि हमर छत्तीसगढ़ में चलत आथे, खास करके गांव देहात में चलत आथे कि ए दरी बरसात आथे, किसानी के दिन आथे, तो गांव मन में पांच ठन संडे माने जाथे, जेला तिहार के रूप में माने जाथे। अउ कोई कोई गांव में बुधवार वाले घलो तिहार मानथे। हाँ संगवारी हो, पांच बुधवार घलो मानथे अउ पांच संडे घलो मानथे। बहुत सारा गांव मानथे, त हमर गांव में बुधवार तो नहीं माने, बस संडे बस मानथे। त ये संगवारी हो, पहला तो निकल गे, आज के ह दूसरा संडे हरे। तेमा हमन पूरा फैमिली घर में हमन, मतलब गांव भर के घर में रहिथे संगवारी, काम धाम में कहूँ नहीं जाए, बाहर बिल्कुल नहीं जाए संगवारी हो। त यही टाइम मिलथे संगवारी हो कि घर के आदमी मन एक जगह इकट्ठा होके ही बात उत गोठिया उठिया सकथे, मिलजुल के प्रेम भावना से रह सकथे, बातचीत कर सकथे। यही तो टाइम मिलथे, नहीं तो संगवारी हो देखत हव काम काम काम, सब तो काम के पीछे भागत हवय। संगवारी हो, अभी तो कुछ ज्यादा पता नहीं चलत हे, काबर कि अभी खेती किसान धान वान बो हवे, जस्ट अभी अभी, त निंदई कोड़ई अभी नहीं चलत हवे, ते वजह से। तहन जब निंदई कोड़ई चालू होथे ना, त कोई कोई गांव बुधवार के घलो तिहार मानथे, संडे के, त 2 दिन बैठे वाले काम हो जाथे, त किसान मन ल भारी अखरथे। हालांकि तिहार मानथे त मानथे, पर वही 2 दिन निंदाई हो जाती त कतना अच्छा रहितिस, ऐसे कहिके मतलब अखर घलो जाथे। त एती बर हमर एती ससुराल में तो बस रविवार वाले बस ल मानथे, बाकी मइके तरफ ना बुधवार वाले तिहार घलो मानथे अउ संडे वाले घलो मानथे, त ओमन ह 2 दिन बैठ जथे, त ओमन ला अच्छा नहीं लगे। चाहे निंदई हो जगे रहितिस, त हुई तिहार के सेती बैठे लग गे, ऐसे घलो सोच आथे ओमन ला। काय संगवारी हो, जतका जल्दी हो सके किसान मन ये सोचथे कि निंदई उंदई हो जाए, जल्दी कन ठेलहा हो जाए, ऐसे कहि का सेती संगवारी हो, झंझट असन लग जाथे ना कि हमर किसानी अभी पिछवा गे हे, निंदई नहीं होय, ऐसे करके टेंशन होथे। तेकर सेती इहू मन सोचथे कि जल्दी कन निंदा जातिस, हमरो मन के धान ह, ऐसे कहिके। हाँ। अरे, तिहार आथे संगवारी हो, तो फिर थोड़ा से टाइम हो जाथे। ए सेती संगवारी हो, थोड़ा से दिक्कत होथे त होथे, लेकिन काय तिहार उहार आथे त वो मौसम बहुत अच्छा लगथे। वो मौसम नहीं, घर में रहिबे, गाँव घूमबे अउ कुछ कुछ मस्ती वस्ती करत रहिथे, त वो मजा ही कुछ अलग आथे। अउ ए साल तो सुने हव कि 2 सावन हे ऐसे करके, त अभी 17 तारीख को हरेली भी आ जाथे। त ए साल हरेली ल मान के जो बियासी होथे, ते ह बियासी होही। अउ 2 आषाढ़ हेवे, त ओतेक तो फरक नहीं पड़े, पर अच्छा ही रही संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो पसंद आइस होही, अउ हमन ह हमर गांव के तिहार के बारे में बताहन। त ए बताहू संगवारी हो कि आप मन के गांव में कौन कौन के ठो तिहार मानथे, बुधवारी भी मानथे या संडे घलो मानथे, तहू ल बताहू संगवारी हो कमेंट करके। अउ अभी खेती वेती चलत हवे, तेकरो बारे में बताहू संगवारी हो कि आप मन के खेती कैसे चलत हवे तेला। अउ अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, तो प्लीज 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 संगवारी हो, मोर चैनल सब्सक्राइब करे बिना बिल्कुल मत जाहू। लाइक, कमेंट अउ शेयर जरूर करहू संगवारी हो, जेकर से हमन ला हौसला मिलत रहिथे अउ ओ वजह से हमन ह आप मन के लिए नवा नवा वीडियो लेके आवत रहिबो। तो संगवारी हो, ठीक है, मया दुलार बनाए रखहू हमर वीडियो में। तो संगवारी हो, अब मिलथन नेक्स्ट व्लॉग में।